भाई। जी भाई, दे रहे हैं पहले आप। प्रिया कौन है भाई? ये मेरी घरआली है, क्या बात होगी? इंतकाल देना आया था भाई उसने। इंतकाल? इंतकाल भाभी ने देना है। क्यां का? जमीन नाम करवाई थी उनने आपकी। कुलदीप, मैं न्यू कहूँ थी बेटा, वा तो चली गई, अर मेरे जीमते जी बेटा यो अक्षय भी ब्याह जा, हैं, चाहे कोई मोल की लिया बेटा। रोज पड़ते थोड़ी हो माँ, पहली तो राखी ना गई इस तै। लखणी से छोड़गी, छोड़गी, बता, रोज पड़ते ब्याह होंगे। ये पीवणा खावणा कोनी किसे का पसंद। तो छोड़ देना चाहिए ना, ना पसंद हो तो ये। हाँ, तो फिर? क्यों? वा तो कह्या करती अक माँ तै राजी बोल्या कर, कदे राजी ना बोलो थम। आगे अगली के मन में, अक जदी अपनी माँ के कोन तो मेरे क्यों होंगे? ठीक है बेटी, गलती इन्हें की सै, मर मेरी आगी, और तू कब तक सुनेगी? क्यों, इसका क्या हो गया? अच्छा। हाँ, सुनूं कोन तो इनकी भी ना मानूं। के ना मानो तू? क्यों? क्यों? घणी कहते रहो, मैं तो माँ के मुंह पर कहूँ हूँ, अक के सारा दिन उस बुड्ढी का आगे पाछे घूमती रहा करे। फिर? तो काम की कही होगी ना, काम भी कर लिया कर। तो पहला काम माँ बाप की सेवा ही होता होगा, अक घर का काम हो है। बेटा, मेरी सेवा तो देखी जाओ, मेरे तो कोई दिन के सांस सैं, थम खाओ कमाओ। मेरा तो इतना ही हाथ जोड़ के है, अक अक्षय ने ब्याह दो। चाहे तेरी कोई काके ताऊआं में तै, चाहे तेरे मामा फूफी में तै। बेटा, इसने बराबर अक्षय ने ब्याह दो, अक्षय ने ब्याह दिया ही, और के माँ रोज रोज कौन परते करा, छोड़ दे इस बात ने। मैं तो खुद तेरे कान देख के इस घर में डट रही हूँ, ना कोई शौक कोन्या और ना मेरा जी लागता। बेटी, ठीक है, देखो। भले घर की बेटी सै, ठीक है बस है। इब तो यह कर रही थी सारा सब किमे। इब ताई माँ के चाले थे, हारी बीमारी ना थी। तो तमने तोड़े हैं कि माँ के? माँ, बोलती कोन किमे तू? बेटा। हमने तोड़े हैं कि बेटा ने तोड़े हैं? ये ढंग सर चाल रहे तो मैं दाऊं रहती, और ये ढंग सर ना चाल रहे तो मेरे तो टूट गया पे। दे इब जवाब। ठीक सै माँ, तैं भी बहू कानी बोल रहा। माँ, गोली ले ली थी के तने उरे धर के गई थी? दवाई ले ली थी, दो फारी शाम ने कुछ खा पी के लूंगी बेटी मैं। काम का प्यारा हो सै बेटा, कमाओ, आपे होंगे सारे काम सुथरे। माँ, जितनी नौकरी मिले 30-35 हजार रुपए की, तो और मैं बता डाके मार लूंगा। के हो सै 30-35 की मैं? और डोड गाभरू बेटे 50,000 कमाओ महीना के। हाँ, कमाण की बात कोन्या, इनका बोलण का भी तो सुख हो। ना, ना तो तै न्यू हो, अकेले माँ के हाथ पैर दबा द्यां, या बहू तो बेशक हाथ लगा दे मेरे पायां तो। कहेगी तो माँ दबा दें, कद नाटां बता। अच्छा, कहण की जरूरत पड़ेगी इब? भूख लागे जब अपना आप रोटी मांगो हो ना, कोई कह जब तो ना खाओ। तो तू ही दे दे सारी बातां जवाब, फिर मन के बोल बेटी, कोई बात ना, इन तै राजी बोल्या कर बेटी। माँ, ये तेरे तै राजी ना बोलेंगे ना, तो मैं भी ना बोलूँ राजी, बस। बेटा, जिसे दो टुक के जवाब तेरे तै दे है ना, उसे इनने मिलेंगे। घर की लिछमी बेटा, अच्छी राखी जाओगी ना, तो लिछमी घर में आवेगी। मेरे तो टूट गए, इब तो यह सै बेटा, इसने दाऊं राखो बेटा, खाऊ पाड़ू मत राख्या करो। के कहे तो? माँ, तू मेरा नाम क्यों ले है? मेरे तै पहला तू है, तू अपना आपा क्यों ना देखती? ए लाडो, मन्ने तो तू संभाल लेवेगी, मेरा जच्चा सै, इन्ना कुण समझावे? माँ, तेरे भीतरले में यो दुख कोन के, तेरे बेटे दो घड़ी भी तेरे तै राजी ना बोलते, या बता दे तू मेरे ती। अरे किस तरह बोले राजी? हाँ? रहण दो बस, बेरा है वो तो मन्ने किसे जवाब दो। चल बेटा, तू तो राजी बोल पड़ा, अक्षय कदे धोरै आके नहीं बैठे मेरे धोरै। माँ, यो उपला दिखावा है सिर्फ। वो तो मन्ने बेरा है। तू जा, अपना काम कर ले। जा बेटा, सब्जी काट के ना बना ले किमे। माँ, तू के रोटी थोड़ी खाओगी, नू बता दे के बनाऊं? मन्ने तो माड़ा दलिया बना दिए। सवेरे तो दलिया खाया ही था, खिचड़ी बना दूं? ना, ना, ये भी दलिया ही। दलिया क्या, दलिया बना दे, खिचड़ी धक्के खुआओगी, तन्ने पसंद तो अपनी खा ले बना के अलग। मन्ने बूझी है, माँ नाटगी तो टाल कर दूंगी। बेटा, बूझना इसका ठीक से। ना, दलिया सवेरे भी खाया था, शाम ने खा ले, क्यों उल्टी पड़ जाएगी? कुलदीप है। कम कर लो थोड़ी बहुत। चल। बेटा, खिचड़ी अपने स्वाद चाहिए, गच के। भीतां का कान सै, मत न सुनाओ किसे ने। तो इसने कौन देख दी माँ, अगर मेरे लिए बातां खातर कान लाई जाए भीतां का। भाई। अगर इसकी बारी टूट के पड़ जाए कान। अरे मेरा मन करे मैं वो ये चीज खाऊं सूं, या इब खिचड़ी बना दे और मैं ना खाऊं, इसका बूझना ठीक सै। ठीक सै माँ, तैं भी घाट कोना। हाँ, मन्ने तो तल द्यो, मैं घाट कोनी। तू सुथरा बैठा रह, देही ने देख के चली जावेगा बाजू आनू संगामता। ना डोड गाभरू बेटा, लाखां रुपया कमावा महीना में, ट्रैक्टर घर का रहा, किल्ले रहे, किल्ले तो ठेका पे दे दिए, आप हांडा टोरा फोरा में, ठेके आला तो इसा ए करेगा काम। आधा ना पाणी करे हैं, आधा घर में गेर लेंगे, बाद में न्यू कहेंगे यो सै, सबके में धरती का लगा दिया। दूसरा डब्बा तो पाया ए कोन दलिया का। अक्षय! बेरा ना यो भी कित जा रहा है काम की टेम पे। अक्षय! हाँ भाभी। कित जा रहा था? हाँ, था बैठक में। नू कर, दुकान पर जाके दलिया ल्या दे ना। मन्ने दूसरे डब्बे में घाल्या था, पाया ए कोनी। अर इब बनाया ना सवेरे। रोटी बना लो, दलिया क्या करोगे? माँ खातर बनाऊँ हूँ, सवेरे बना के दिया था ना, उसमें बासी। उस बूढ़े ने सर पर चढ़ाना ला रही है, माँ खातर बनाऊँ हूँ। तरीके तै बोल एक तो, समझ गया? सही कहूँ हूँ, कदे दलिया, कदे खिचड़ी। तो मैं तेरे तै नू कोन कह रही तू दलिया बना के दे, मैं नू कहूँ दुकान में तै ल्या दे जाके, उसमें भी जोर पड़ गया के? सही बताऊँ भाभी, तू सच में सर पे चढ़ाने लगी है। अरे सिर पे चढ़ाने कितनी उम्र बच रही है माँ की? उम्र फिर ये जरूरी है घर में वो बना खा ले? उसकी बीमार हालत है, दवाई चल रही है। हाँ, बीमार। समझ गया? रोटी सब्जी बंद कर रखी डॉक्टर ने, हल्का ही खाना देना है। वो किम्मे पकड़ा दे खाना खाता, जब तो बीमार ना होंदी। अक्षय, फालतू बकवास ना करे मेरी गैल्यां, समझ गया? और चुपचाप जाके दलिया ला दे, ना मैं घर तै बाहर पां काढूंगी, फिर तेरा भाई छो में आवेगा। ठीक सै, ल्याऊं मैं। बस इनने प्रॉपर्टी तै मतलब था, वा गई मिल। इब क्यों माँ की जरूरत है? बेटे तो देखे, पर इन तले तले इसे भी बेटे होया करें के। ले, दे के ना भूल जा है। क्यों लेके गए थे जब रुकती है कोन तो? रोटी बनाऊं, ले जाओ जब तो। 1 घंटा हो गया, पापड़ बनाओगी तुम। तो यो ही सुख होया करे घर में रहणिया माणस का तो। के सुख आ रहा? अच्छा, दो चार ए, और कड़ै ले जाऊं तन्ने, हैं? इस तरह का स्टेशन ना है। कित लंदन घुमा ले? तो आ गई तेरी माँ, मैं ब्याह था किस जगह? फिर माँ तै दे दे और बाहर बैठी थी। आ गया संग से खुद की माँ तै दे दे बाहर। ठीक सै। के ठीक सै? रोटी बना ली के? ल्याऊं। उरा भाजा है। उरा। इन्हें छोरन लिया ही ना छोड़े वो फिर रोवेगा। न्यू तो ल्या के दिया है। तेरा के क्यों पैदा करे इतना बोझ लागे तो? जब भी तार दीने भी गिरते हैं। सुआऊं थी, कमाल की बात करो हो। और फर्श पे? बोझ मन्ने लागे थमने। 1 घंटा खिला लिया, ठीक सै, घणी स्याणी ना बना। खिला लिया 1 घंटा, वो तो दिख रहा है कितना जोर आ रहा है 1 घंटे में। सारा दिन ना रखूं हूँ। जा सुआ दे तो, अबे घाल दे रोटी सुआ के नहीं ना। यो सोण का टाइम कोनी इसका, जी करे जद दे सुआ दियो के। और माँ तै दे के आ सको थे, माँ का घणा ही चाह खिलाण का। पहले आसन कोनी। बहाना है यो तो, चाह कोनी माँ का धोरै रह आ। ले मैं दे के आऊं। हाँ, तू दे आ जा। यार, ये बात। भाई। न्यू कहूं था, भाभी ने समझा दे। के? तन्ने तो बेरा ही है, माँ की तो नई नई बात पावै हमेशा। और हमेशा मेर ले जाएगी माँ की। तो यही कहूँ, सारी बात मेर लेनी जरूरी है। के समझाऊँ फिर, वो तो बता दे, कोई समझा। कह दे उसने। के? मेर ना ले, सेवा ना कर माँ की। सेवा कर ले, तो न्यू थोड़ी है, हर चीज में मान जाएगी। अरे यार, लुगाई ही बात, लुगाई आता तन्ने बेरा, मानना किसे की? के कह दिया तू बता? बेरा है, कदे दलिया, कदे किम्मे, माँ ने तो तन्ने बेरा गटके भावै हैं। न्यू कोन देखा टाइम ते। गटके कोनी यार, बीमार हो रही है, दवाई लेने खातर करे। अच्छा, बीमार हो रही है? डाइट खाना तारा क्या है? काल मेरे तो दही बड़े की कह दी। दही बड़े ले दे। तेरे को कह दी। मेरे तो सान है। अर तभी बीमार बताओ से। ना यार, ऐसा नहीं हो सकता। भाई, मैं झूठ बोलूं? दिखाऊं प्लेट लेके? तो फोन ना उठाए, वो किसका पहले जाके चार्ज लाए छोड़ा है ना। वो धरया है टेबल पे। फिर? फिर के, देख ले। के कहूँ फिर? तो या ये तो कहूँ, तू दवाई पानी ले जा है। तो हमारे माँ के चक्कर में दलिया खाने लग गए, रोटी नहीं खा लिया हम भी। तो या ये तो मैं तुझे समझाऊँ हूँ, माँ ने गटके भाजा है, पीछे पीछे तो मंगवा के खा जा है, और मन्ने लेनी पड़े। प्रिया। यार, बहन क्या बड़ी रहा? भाभी के तो उल्टे बात देख, दूर ते मुस्कुराती आवे है। या तो बन रही है ना आजकल बहुत। ये न्यू कह, माँ ने तो गलगच्चे भावै हैं, तो क्यों रोज दलिया खिचड़ी खुआ, हमने रोटियां दे दी यार कुआ। दलिया खिचड़ी में कोई मसाले पसाले तो पड़े कोनी, ना किमे महंगी चीज पड़े उनमें। इस पर दही बड़े मंगा मार दही बड़े सारे डाल के मसाले पड़ रहे हैं। हाँ। हरी चटनी, लाल चटनी। माँ का जी कर गया था 2-3 दिन पहले, फिर क्या हो गया? और दही बड़े तो नुकसान ना करते। 2-3 दिन पहले करे था। इस पर मंगा खाए हैं कल, फिर। अलग तो हो गया, तो बूढ़ी लुगाई है और बूढ़ा का बालक का एक जैसा दिमाग होया करे। बूढ़ी लुगाई ने भाई ये चीज भावै है। एक बात बताओ, थारे ते बात करूं, ऊपर ने देखो, नीचे ने के देखो? या कौन बोल दी भाई? वो पुलिस ने बोल रहा है। 4000 रुपये जो इसने दे लिया। हाँ। बेरा नी माँ ने के प्या दिया भाई। वाह बोला। 4000 तो फालतू तो माँ के ऊपर खर्च कर दूँ। के खर्च कर मन्ने एक बात बताओ। बात बता। ब्याही आई, पहली मेरी बात सुनोगे? हाँ। ब्याही आई जब तो थारी न्यारी बात थी। के? जब तो नू कहा करते, माँ थोड़ी बहुत बीमार चल रहा है और आगे घणा भी बुढ़ापा होगा, तो तन्ने पूरी सेवा करनी है। बुढ़ा घर बालक एक साथ ही माँ। ना सेवा ही करनी तो पा क्यों नहीं दाबे? हाँ। दलिया खिचड़ी। सही कि नहीं? सुने, वे दही बड़े आवे कि मैं खुद न मिले। हाँ। लो, या बात सही है। चाले पाड़ दिया, अच्छा। और सुन, बाहर जाके खा लूं, आपां आवां ना, आपां आवां ना। मन्ने तो कदे ना सर दाबती, ना पा दाबती, कदे ना देखूं। मैं बूझूं, मैं बाहर जाके खा लूंगी, कौन रोकेगा? नहीं, माँ के तो कौन है बोलनी? मैं सही के और भी किमें। बोल। खाली लड़का दे डोबरे ना, दही बड़े आए ना थे जन। बेरा भी ना पटण देंदे। हाँ, हाँ। तो हमने इस चीज से चिढ़ है, मतलब है? चिढ़ तो रहने दे, छोड़ यार। मतलब ठीक से भाई। देख ली तो आगे है, लमान जेगी। एक बात भी कोन पड़न दे भाई साहब, एक बात भी। थमने यो समझाना चाहिए, यो इतना इतना बोला है जिसकी कोई हद नहीं। वाह, बात कही थी मैंने तो, जो तेरे तो बताई ही। यो क्या बोला? पता उसमें क्या बोल गया मैं? क्या कही थी? इतने रुपये लगाओ दवाई पे, महंगी तो महंगी दवाई ले आओ भाई। अक्षय, 24 घंटे दवाई खा है माँ, मुंह कड़वा भी हो जाए। माँ थोड़ी सी भी ना सोच रही, डॉक्टर ने साफ कही थी, खटाई कोन खानी। नहीं, दलिया खिचड़ी भी इतना सिंपल सादा रहे, सब्जी रोटियां को मुंह कोन लगांदी, जे की हो गया थोड़ा बहुत कदे खा ले चटपटा। भाभी, एक बार की बात हो तो कोई बात कोनी, परसों पानी पता सड़ा रहा था, बोली थोड़ा असर चला। एक बात बताऊं, ये बुढ़ापा कती आ लिया माँ में, तो उन दवाइयां तै भी किमे फर्क ना पड़ जा। पूरी गली में बूढ़े सैं, वे तो कितने मांगते। उनका बेटे बहू कोनी कामल, जद कोन मांगते। कामल है तो। पर थारे की सुन, इतना जोर ना लावे। मैंने किमे ना सुनना रसोई में काम। अरे एक बात बता, तेरे पे तो दलिया मंगवाया था। जाके भीतर देख तो ले, पहले ओड़ै धर के आऊं, जब आया भाई इधर। ले, सुन ली तेरे। भाई, मन्ने तो बता दिया कोन मानना, ठीक सै? और तैं भी छोड़ इस बात में। कोई ना कोई गोली इसी दे दी मुंह में, उसने चूसे जा। पिलसन ले है, 4000 है, मास्टर दे है, सारा ही जोड़ा दोनों का। लेकिन वो ना कहा कर, तू को फायदा कोनी, बुरा बनने वाली बात सै। खाण दे मान जो किमे खा है। ठीक सै भाई, मन्ने क्या ना कहनी सै। हाँ, हाँ, जांदी के पा है, खामखा मन मर्जी खा तो ले। काल नू कह दी, मैं भूखी मार दी। कसूती है माँ तो। थोड़ा मोड़ा भी कोनी, पूरा ओ तेरी का। 2 लीटर ठंडा। मेरा हजम हो जा सै यो ठंडा। अक्षय से ही क्या था? बोला, कदे तो भाई ठंडा पीवे, कदे दही बड़े मंगाओ मेरे पे, और कदे पानी पतासा पकड़ ले, पानी देख जा ससुरा। मैं 20-30 हजार रुपये कमाऊँ हुआ, उनमें 10-15 हजार की दवाई ले आऊँ, तो फिर भी डट रही, तेरी जीभ भी बता डंक मारे, वो असर थोड़ी करेंगे दवाई हुआ। बेटा, के बेरा मैं इस्से के कारण जी रही हूँ, यो ठंडा लागे है ना, मेरा हजम होवे सै। ठंडा कारण जी रही हो? ये ठंडा कारण जी रही है? हाँ, मन्ने यो स्वाद लागे है। तो मैं नुकसान कितना करता हूँ फिर? सारी हड्डियां गला देगा। तेरी दवाई नू चलना है। डॉक्टर सब की नाट है तेरा, खटाई, पटाई, मिर्च, मसाले, ठंडा, तू बता दे, गल कच्चे भाव तना। तो क्यूकर छोड़ूं? क्यूकर के छोड़ा है? उसने प्रिया ने प्याओ तू। दोनों भाई रजा मजी, मामा इतनी राजी किस तरह माँ के लाया? राजी तो नूरा है ना, आधा मालवा चट्टा, आधा तू चट्टा है। तो बेटा, सास बहू चटोरी दोनों। गर्मी थोड़ी पड़े है के, बहुत घणी पड़े सै। तो माँ, तू समझ बात ना, दही जमवा लिया कर, दूध पी लिया ठंडा करके। अरे कोई ना काम की चीज है, फिर दवाई यार भी खराब जा, के फायदा नहीं होता। दही तो गोड्या में दर्द हो सै मेरा। या बढ़ा दी तेरी फिर उम्र है, संजीवनी तो पियो मेरा यार। पेट हल्का हो जा सै। ठीक सै माँ, तेरा नू कोनी भाई इतने पिलांग ला दवाई आराम हो जा, ठंडा दही बड़े पानी पतासे। फिर ये पी लेने देगा के? सारी बोतल चाय डिगी और के रह गया पीने माँ? ले, तेरे के सुहाण सै बेटा। ना पी ले, मेरे के सुहाण होते। जब यमराज आओगा, झोटा बैठ के जब दे दिए जवाब। देखी जाएगी वह भी। और बच रहा है वो बोतल में, वो मधु उधर ही। माँ ने पिया ना है। हैं? माँ ने पिया कोनी? माँ ने तो पी लिया, तू भी सुट दे। दो गिलास, तीन गिलास तो भर जाए उड़ता है। अरे और बच रही हो थोड़ी, उन्हें सुट दे। सही है, जब भी तो मैंने सोचूं, माँ की बात में बात मिले सारी। फिर? सही कहता अक्षय, दही बड़े आधे माँ चाटे, आधे या चाटे। पानी पतासे चाटे, माँ चाटे, दोनों। फिर क्या हो गया तो? कदे का जी कर जा, मेरा जी कर गया ठंडा पीण का बस। मन्ने क्या कुत्ता मंगवाया है? तन्ने मेरा माँ की दवाई चलना है, तन्ने तो मेरा है। फिर सारे परहेज ना पुगाए जाया करें। अच्छा, सही है। मैं तो आधा ही गिलास ले आई थी, सच्ची। झूठ ना बोलती, सच कहूँ हूँ। माँ ने कह दी। आपने बेरा है, मैं कित पीऊँ ठंडा? अरे माँ ने खुद कही है, बेटा, मैं ले माँ 2 लीटर की। ले बेटा, तीन गिलास तो पी रिया, खींच गई। अरे दो मन्ने पी लिए, एक और लाई। वो दवाई ले ना माँ, सारे दिन किमे बोलती, किमे बोला है। चलो, अच्छा। मैं करवाऊँ मुंह पे ही। आ जा। कुटूंगा। रहने दो। कुटूंगा ना, चल। वो चल, हाँ। आ जा। बाय। ए प्रिया। हाँ माँ, पी ली? थोड़ी सी और है, ले लेना। माँ, मैं कित पीऊँ थी? ये आधा गिलास लिया था, यो तो ना भाया, देख नू की नू रहगी। ना पीना मन्ने। कै गिलास लिए बताइए? तीन पी थी। बस। ये बता। ए, रहने दे भाई, हमारी सासू बुआ की बात है। ए, माँ, बस रहने दे, देख ली मैं, जिसी सै तू। तू ए कह नहीं तो ये बात कि जितना भाई मेरे खातर आ, उतना आधा बराबर खा है या। ये 2 लीटर की एकली किस तरह पी जाएगी? इसमें झूठ सच के होती है? दिखा कोनी गात, यो ढोल ना दिखता। अच्छा, दो बोतल खींच जा। तेरे लारे। हाँ। यो तू भी है। बेटा, मेरा तो इसका सहारा ठंडा चाला है, इसका मेरा सहारा चाला है। थम अपना काम करो। सही है माँ, बढ़िया है। या तो अपने जीभ के चक्कर में ले है और तेरा नुकसान करे, दवाई ले तू, समझ ले इस बात ने। हाँ। और जब ब्याह से वाली बन गई इतनी। यो ठंडा कामल कोनी होता। यो मेरा हड्डियां गलाओ माँ, विदेश में माँ, साफ करेंगे। प्रिया, आज पीवांगे, आगे ना मंगावां। माँ, पानी का ही तो बना है, इनने तो फालतू बात आई है, तो कदे तेरी भलाई चाहते ही कोनी। मरो कान पे। हाँ। विदेश में टॉयलेट साफ करे, इतना मेरा तो। तो? एसिड कितना है मेरा है? किमे ना होंदा माँ, कुछ ना होता। तेरा जो जी करे ना, वो खाया कर तू। इनकी बात हम, ये तो तन्ने शुरू तै ही ना चाहते। तेरी बता दे, तेरा जो जी करे है, वो खाया कर। माँ, ए माँ, एक बात बता, मैंने कौन सा दिन तेरे तै या बात कही कि माँ या चीज मंगवा ले? मैं तो तेरे तै बस बताया करूँ कि माँ या खाण की चीज बढ़िया, या चीज बढ़िया, तू आपा मंगवावे है ना। हाँ, हाँ। फिर मेरा कित जी कर गया? और सुने, दारू तो बढ़िया सही है। हाँ। तो दारू पियो कि मैं पीऊँ? अरे, ये दारू तो बढ़िया सै। अक्षय पीण लाग रहा, और थम पियो। हाँ। हाँ। क्यों झूठ बोलो ना माँ, घणी बे पी के आवे हैं। मैं पीऊँ माँ? रहण दो बस। माँ बता देगी, पीऊँ मैं दारू? अक्षय। माँ के बताओगी, मन्ने बेरा ना। माँ तो छुपके बड़ जाओ भीतर थम, फिर मन्ने तो बेरा है। अपनी जीभ के चक्कर में मैंने बदनाम करेगी। बदनामी के थी, क्यों? थोड़े दिन पहले कहो थे, ऑफिस में पार्टी थी, जा तो पी ली। हाँ। मत पिट जाइए, बताऊं प्रिया। देख ले माँ, ये सच्चाई बता दी तो। थम दारू ना छोड़ देंगे तो हम इसने छोड़ देंगे। ए माँ, दो माँ पिया कर, जल्दी मरेगी। हाँ। यमराज बैठे बैठे चाह चढ़ा रखी तेरी, हाँ। छाननी बाकी है। बस माँ, मजाक मजाक में भी सच्चाई बोलते हैं ना। चाहे ये है, तेरे तै छुटकारा मिल जा। शाबाश बेटी, बहू हो तो इसी हो जो इनके भीतर की बात काढ़ है। माँ, छोड़ इसने तो, वो मंगवा लिए तू खोआ वाली कचौरी। फ्रिज में टेक दिए इसने। टेक दूंगी इसने तो। खोआ वाली कचौरी मंगवा लिए, उसकी हाँ, बढ़िया है, और कनेर आला की। ठीक सै। ठीक सै। और न्यू करिए, आज तो भटूरे मंगवा लेना। ठीक सै माँ, भटूरे मंगवा लिए, कोई ना। मेरा जी करा सै। और देखिए वो धोले धोले रसगुल्ले मोटे मोटे हों सैं। स्पंज वाले रसगुल्ले। हाँ। हाँ, वे भी मंगवा दूंगी। ये के राजी होंगे पी पी के ना, हमने भी सुसरा नाश ठाणा है तो न्यू ठावांगे। ये पीनी बंद कर देंगे तो हम भी लाइन में आ जावांगे। माँ, एक तो तू थोड़ी कड़क बोल्या कर, इन तै न्यू ना दिखाया कर कि मैं ज्यादा बीमार हूँ, ज्यादा ही घणे चिक चिक करे हैं। ठीक है। दवाई पानी ले तो थोड़ी ठीक रहा कर। अच्छी बात है, ज्यूकर तू कहेगी ना, न्यूआ करूंगी। ठीक सै माँ, ये मैं इसने फ्रिज में लगा दूं। धर आ, धर आ बेटा, और के। माँ। हाँ बेटा। खा लिए भटूरे? वो भटूरे ले आओ, 8 बज गए। इतने भटूरे ना आए, सो छोरा कित चल्या गया। फिर वो ना ही ले आओ, मन्ने बेरा है। माँ, ये चाहते ही कोनी अक जो तेरा जी करे वे चीज तू खावे। हाँ, कहो तो ठीक सै बेटा। क्यों? जो चीज करेगा वे खावेगी, उन तै पेट भरेगा तो जल्दी ठीक हो जाएगी। मन्ने धमकान लग गया, यो ठंडा पियो सा, तेरा बीमारी लगा ली। माँ, एक बात बता, दलिया खिचड़ी खा खा कितने एक दिन काम चलेगा और हो जाएगी के ठीक? ए, वो तो ठीक सै, गर्मी सै इस मारे ठंडा पीवां सां, ना जाड्या में कुण पीवे सै? ठीक सै, मन्ने तो एक काम था माँ, देख ले जाए हो जा तो तेरे पे। सिम ल्याणी थी, और तो के फोन बंद पड़ा कितने दिन हो गए, और थारा बेटा वो ल्या के ना दे, नू कहे सिम ल्याए पछे तू तो अपना घर ना बतलाओगी घंटा घंटा, कद बात करी माँ मन्ने? जी जी, के बताऊं बेटा मैं, ले तन्ने के करवावना है? किमे ना माँ, ये सिम के कागज है, इन पे गुट्ठा टेकना है। गुट्ठा टेकेगी? तो माँ जब्बे तो सिम मिलेगी। अच्छा, ये कुकरम होण लाग गए। माँ, तो तन्ने ना बेरा, आजकल फोना ते कितने बड़े बड़े कांड हो जा है, तो ये सिम साम भी ना सारे कागज कार्रवाई करके फेर मिल्या करे। अच्छा, ले, साइन तो मैं कर दूंगी। और आपां के फ्रॉड सां माँ? अरे मार देगी कितना किम्मे लिख। इसका एक उरे लगा दे, एक उरे। बस, बस माँ, इब काम सही हो गया, इब मन्ने सिम मिल जाएगी। हाँ, ठीक सै। एक तो बेरा माँ, फोन में सिम गले पच्छे, जे किमे खाणा होगा ना, तो फोन तै ही ऑर्डर कर देंगे, छोरा घर नै आप्पे दे के जागा। हाँ, और मैं भी बात कर लिया करूँगी एक आध बारी। अच्छा, मैं तो सोची माँ उससे छोरा तै बात करण की कह, कोई बात ना, बेबे और तै बात करण की कहती होगी। हाँ, और? और माँ, तेरी बात करवा दिया करूंगी वीडियो कॉल पे, हाँ। बड्डे फोन में घाल लूंगी सिम। हाँ। ठीक सै माँ, ठीक है, कर ले इसने तो साफ ना, वो देखेगा ना माँ, वो बूझ जाएगा। अच्छा। और सौ ढाल के सवाल करेगा। हाँ। ना मिटता माँ यो तो। कोई ना, बस। बूझ जा तो नू कह दे, भाई, पेन पड़ा था, मैं तो नुए लगा के देखूं थी, चाल सै अक ना। बताइए ना माँ, कागजां पर साइन करवाया है। ना, ए मिट गए। ठीक सै। ठीक सै। किमे खाण का बनाऊं? ना, तू जा, अपनी सिम कढ़वा ल्या, फिर दुकान बंद हो जाए। ना, इब तक जाऊंगी माँ, 8 बज गए, काल जाऊंगी। काल कढ़वा लिए बेटा। ठीक सै। और कुछ करवाना हो ना, मन्ने बता दिए बेटी। चैन पड़ा माँ किमे? हाँ बेटा, चैन पड़ा मेरा। माँ, वो मेरी माँ के फोन पर फोन आण लाग रहे हैं। वो घणे दिन हो गए ना गए, 8-9 महीने हो गए। और माँ, मेरा जी ना करता जाण का। नू है, मैं चली जाऊंगी तो फिर तेरी सेवा कौन करेगा? बेटी, चली जाइए, फिर बिना के सरस, और वो भी छुट्टी पड़ रही है। माँ, छुट्टी ने तो होंगी। छोरी आया करे छुट्टी छुट्टी। जद तो इबकै माँ घणा याद कर रही है। हाँ, और तू बेटा 2-4 दिन डट्या, घणे दिन तो जाइए मत ना, बाकी न्यू सै अक 2-4 दिन जाए बेटा। फिर माँ, तेरा ध्यान कौन रखेगा? मेरा इतना देखी जावेगी बेटी। माँ, मैं नू करूंगी, चार पांच ठंडा की बोतल मंगा के धर दियो फ्रिज में, पर माँ थारे बेटे। हाँ, आ ही गए। के खा लिया बेटा ना? किमे ना, बस वो चावल खत्म हो रहे थे खिचड़ी में गेरण ताईं, फिर उनने की कहूँ थी अक ल्या दियो। मैं कहूँ थी माँ तै, थारे बेटे तै कहूँगी। ना सै चावल तो, फिर वे चावल खांदी कोनी माँ। बेटा, हाँ। या 2-4 दिन खातर घर ना जाण की कहवै सै। मैं तो बताई, मैं तो बूझ लिया, न माँ तै या बात है। थारे तै के बूझूं थी, तम तो आवर होएगे, माँ तै बूझणी जरूरी है, क्यों माँ पे काम ना बणे, फिर माँ की सेवा पाणी कौन करे? 2-4 दिन बेटा ये कर देंगे और तू जाया। ठीक सै माँ, मैं सवेरे चली जाऊंगी। ना, ना, माँ, माँ फिर बदला लिया। बेटा, 500 रुपये दे दिए इसने, और बेटा हो जाएंगे के माला पल्ला ले जाओगी। हाँ, न्यू करिए, एक ड्रेस काढ ले जाइए तेरा भाई ताईं। ठीक सै माँ। हाँ, खाली हाथ ना देख ले माँ, क्यूकर मुंह सूज गया गाम का नाम लेते। बेरा सै आजकाल के छोरे न्यू करया करै हैं, बहू न्यू कर माँ। ना जाएंगे, उसका पहले मुंह सुजा जा सै। माँ, प्यार प्रेम वाली बात कोनी इसमें, बात या है कि तेरा काम करना पड़ जाएगा इनने, तेरी सेवा करनी पड़ जाएगी, समझे कोन तू भी? देखी जाएगी बेटी, जब मेरी कुछ समझ नहीं होई ना, तो फोन करके जब बुला लूंगी, तू आ जाइए। हाँ माँ, तू जब फोन कर दिए, बेशक तो काल जाऊँ ना, काल भी तेरा काम ना करे, हाँ। ना सेवा ढंग की करे, तो काल सांझ ने फोन कर दिए, उल्टी आ जाऊंगी। जा तू तेरी तैयारी कर बेटा। ठीक सै माँ। ठीक सै। इनके में तो आइए तो आराम भी सै मेरा, हांड फिर लूंगी मैं। पत्री बन्नो 2 दिन खातर गई थी माँ, 5 दिन हो गए। फिर आ जाएगी के बात, 5 दिन तो होए सै, काल की बात। हाँ, ठीक सै, तो फिर फोन कर ले ना, बुला ले, खामखा हाड काले करवाण लाग रही। हाँ भाई। जी, जी भाई, ले रहा बोले। प्रिया कौन है भाई? प्रिया मेरी घरवाली है, क्या बात होगी? इंतकाल देना आया था भाई उसने। इंतकाल? इंतकाल भाभी ने देना है। क्या कहा? जमीन नाम करवाई थी उनने आपकी। जमीन नाम? हाँ। ना, वो तो सिम लेण की कहवै थी बेटा। सिम के कागज होंगे? तुम दस्तखत करे थे माँ की ते? हाँ, अंगूठे करे थे भाई बेटा। साफ साफ लिख तो रहा सारा। ए माँ, सिम वाले कागज सिम का चक्कर में तो सबकी नाश कर दिया। बेटा। जमीन वाले कागज दस्तखत करा लेगी वा। अरे, वो तो बड़ी छापटी लकड़ी है, उसने तो तन्ने के सोची, नुए तेरे गैल मिल मिल के ना ठंडा पानी पतासे दही बड़े खावै है, वो तन्ने सोची तन तावली मर जा तो कट्टा कलेश, जरूरत ना पड़ा हमने। हाय बेसा, तन्ने के करया? के करया? इब करे जा बेसा, किमे हो सके भाई साहब। किमे कोनी हो सकता भाई इसका। भाई कर दिया ना सो तो माँ। मेरी गैल इतना बड़ा धोखा करया उसने। तेरे गैल के धोखा करया माँ? सारा तो 5-7 साल की रह रही है, ये तो म्हारा गैल कर दिया जिंदगी भर का नाश। भाई ठीक है, किमे कोन छोड़ा। ठीक है भाई साहब। बेटा, उसने लेण जा तड़के और लेके आ। ए माँ, कौन पढ़ा बात किसी बावली तू? जब सब किमे तेरा आगे हो लिया, इब क्या गिला वहाँ? आओगी के बाड़ है? तड़ी क्या सब किमे नाम है? किमे कर लो चाहिए। 20 किल्ले धोखा दिया रे। ये दही बड़े रे पाणी तो कोनी आम थे। लुट गए भाई आपां तो। लुट गए कोनी भाई, सब की बर्बाद हो गया। माँ। माँ। भाई। माँ। भाई। माँ। अटैक आ गया लगा माँ के भाई। हाँ।